राम जी के रानी रजऊ सुनी ई काम ठीक नहीं की कोई केहू पर आई नारी के बिना उनके इच्छा के विरुद्ध हरण करके लिए आवल ये अच्छा बात ना हो। एगो खेसारी लाल का गीत आई रहे मास्टर मच्छरदानी रजो ये गीत आई रहे तो बड़ी चटचल रहे सब कोई के मोबाइल में बाजल होई लेकिन यहाँ हमनी के भाव बा मंदोदरी समझावत है अपने पति की ये बात बहुत जल्दी सबको कह देला कि आजकल के गायक लोग चाहे व्यास लोग का गजेंद्र जी रजऊ की यो कहे महिला जात नहीं खेता ते में लाज की कौन बात है। मंदोदरी अपना पति की रजऊ चाचा यो कह दिए में कौन बुराई है। लंका की राजा रहले रावण अब 52 चौक पे राज कइले रहे भल गइल बा कि करिया कपड़ा हनुमान जी के झंडा ना होला आ जौन गीत समझ में आ जाला गीत कोनो गंदा ना होला। मंदोदरी समझाओ था अपना भाव में काहे के चोराई के लिए राम जी के रानी रजऊ काहे मानत नहीं इतना अभिमान कोई ठीक बात ना होला जेकरा के साधारण बनवा समझत है और वो राम के भगवान के जैसे लोग पूजता और उनके चरण में धूलि से पहले पत्थर वाली वो नारी बन गई और वो राम के साथ हम लोग बैठ कर रहल बानी ये ठीक बात ना हो। सुनी ले कि राम जी कुछ सारा लोग उनका नारी बन गई सुनी ले राम जी